एह् दिक्खो तुस धक्ख, एह् जम्मू शैह्र दा, ओह् सामनै जेह्ड़े तुसें धक्ख लब्भा दे न, ओह् गंडोला। दिक्खो कि'यां जम्मू शैह्र तरक्कियें उप्पर ऐ। ओह् पार जेह्ड़ी साढ़ी राजे महाराजे दी धरोहर ऐ, ओह् सामनै नजर आवा 'रदी ऐ। उत्थुआं गंडोला एह् आवा 'रदे न ते जावा 'रदे न। दिक्खो, एह् सिद्धे जेह्ड़ा तुस धक्ख दिक्खा दे ओ, एह् गंडोले दा जेह्ड़ा नीला नीला रंग लब्भा दे न तुसें, फलूस फलूस लब्भा दे उड्डदे, एह् गुबारे नेईं, एह् गंडोले। एह् सिद्धे जावा 'रदे न मोहमाया। ते साढ़ी कोशट ऐ तुसें गी नमें नमें धक्ख, नमीं नमीं तस्वीरां दस्सनियां। एह् दिक्खो सामनै, एह् ऐ डुग्गर साढ़ा। और दिक्खो किन्ना खूबसूरत। सामनै जेकर तुसें गी अस दसगे, ओह् जम्मू शैह्र, जिसी अस आखदे ना प्हाड़ी उप्पर बस्से दा। दिक्खो किन्ना शैल धक्ख ऐ। एह् पराना शैह्र, जिसी स्हेई रियलिटी जिसी आखदे ना डोगरा शैह्र, ओह् एह् सामनै जेह्ड़ा तुसें धक्ख लब्भा दा, एह् ऐ पराना साढ़ा जम्मू दा शैह्र। ते हून ते खैर बड़े बड़े शैह्र बस्सी गे न, पर एह् पराना शैह्र ऐ जित्थै तुस धक्ख दिक्खा दे। इक बक्खी ओह् महाराजे हुंदी कोठी, जिसी अस आखदे ना अजकल दे जमाने च मैह्ल, ओह् राजे महाराजे दा मैह्ल बी नजर आवा 'रदा ऐ। दिक्खो, उत्थुआं तुस बौह्ना अपने पीर खोह् तो, ते ओह् सामनै जेह्ड़ा तुसें गी लाल लाल धक्ख लब्भा दा ऐ, ओह् पीर खोह् तो तुसें सिद्धा आना मोहमाया, जित्थै तुसें अस कोशट करा दे आं कि अस जिन्नी होई सके तुसें अज्ज अस सैल करा दे आं। चलो मेरे कन्नै अगली। नमस्कार, हर हर गंगे, काशी विश्वनाथ गंगे। जय डुग्गर, जय डोगरी ते जय भारत। हर हर गंगे, तुस समझी गे होगे ओ। अज्ज अस तुं'दी सैल कराने ताईं, यानी कि जम्मू दे बिच्चो बिच्च जित्थै जिसी हल्की पौड़ी आखदे न, अस अज्ज उत्थै पुज्जी गे आं। ते अज्ज साढ़ी कोशट ऐ तुसें गी हल्की पौड़ी दे दर्शन कराने। सभनें तो पैह्ले जातरू आंदे न, इत्थै मत्था टेकदे न। जेह्ड़ा साढ़े पिच्छें तुस धक्ख दिक्खा दे ओ, श्री जै माता दी सूर्यपुत्री तवी गंगा घाट रामेश्वर मंदिर, ओमकारेश्वर रामेश्वरम जी, जगन्नाथ जी, द्वारकाधीश जी, बद्रीनाथ जी, चारों धाम। दिक्खो, केड्डा बड्डी गल्ल ऐ, चारों धाम दे तुसें गी में दर्शन कराने ताईं एह् प्हाड़ें च घिरे दा जगह ऐ। एह् सामनै जेह्ड़ा तुस पुल दिक्खा दे ओ, एह् रेल आह्ला पुल ऐ। इत्थुआं रेल सिद्धे उधमपुर जांदी ऐ। एह् जेह्ड़ा सामनै धक्ख ऐ, इत्थुं तुसें आना ऐ ते सिद्धे इत्थै अपनी गड्डी लगानी ते फ्ही इस बक्खी, अंदरली बक्खी तुसें चली जाना। अंदर जाइयै फ्ही तुसें इत्थै तविशी पुत्री देवी दे दर्शन बी करी सकदे ओ। फ्ही हल्की पौड़ी दे अंदर जाइयै तुसें अस दस्सने आं, दर्शन बी कराने आं। ते इत्थुआं तुसें अंदर जाना, जित्थै शैल शैल धक्ख दिक्खो, कि'यां बासुकीनाथ होरें कृष्ण भगवान होरें गी अपने सिरा उप्पर चुक्के दा टोकरी च, सारे धक्ख तुसेंगी दस्सने आं। आओ मेरे कन्नै चलचै। असें दूआ फेर पाइयै इत्थै पुज्जी गेआ। साह् सत्ता दी होइयै गेआ कि धक्ख तुं'दे कन्नै शेयर ते करने हे। एह् दिक्खो मेरे पिच्छे क्या मूर्ति ऐ, जींदी जागदी इ'यां हुनै मूंहां बोलदी। गणेश महाराज दी सूरत, आहा हा, क्या ऐ मूरत जेह्ड़ी तुस दिक्खा दे ओ। दिक्खो किन्नी शैल मूरत लब्भा दी ऐ गणेश महाराज दी। एह् तस्वीरां तुसें कुसै दूए चैनल उप्पर नेईं लब्भनियां। जेकर थोह्ड़ा जेहा अस सज्जी बक्खी दिखचै, जि'यां में तुं'दे कन्नै जिक्र कीता ऐ कि बासुकीनाथ होर कृष्ण भगवान गी लेइयै काले नाग होने, दिक्खो कि'यां उ'नेंगी, इस करियै हिंदू धर्म च, सनातन धर्म च नाग देवता गी इक बड़ी बड्डी उपलब्धि दित्ती गेई ऐ, देवते मन्ने गे न कि एह् धक्ख जेह्ड़ा तुस सामनै दिक्खा दे ओ, एह् ओह्दी इक पंछान ऐ कि देवते जेह्ड़े न, ओह् साढ़े जेह्ड़े भगवान होए, उं'दे कन्नै अंग संग रैंह्दे हे, उं'दे कन्नै हर वक्त रौंह्दे हे ते उं'दी छत्तर छाया च गै रौंह्दे हे। जि'यां एड्डा भुंचाल, पानी, अग्गां, तूफान लग्गी गे, पर जिसलै बासुकीनाथ होर दरेआ पार करन लगे ते नाग महाराज होरें उ'नेंगी अपनी छत्तर छाया च सब किश दस्सी दित्ता, चमत्कार दित्ता। इस करियै हिंदू समाज च, खास तौर पर सनातनी, नाग देवता गी अपना देवता मनदे न। में तुसेंगी बड़े बड़े प्रोग्रामें च दस्सने आं कि कुसै बी, कुसै दूए देश बिच, कुसै दूए धर्म बिच दरेआ दी पूजा, नदी दी पूजा, प्हाड़ें दी पूजा, पत्थरें दी पूजा, बूह्टें दी पूजा, पौधें दी पूजा, शेर, जानवर, पक्षी, मच्छी दी, मच्छी दिक्खो केइयें दे देवते न, ते मच्छी दी पूजा। फ्ही जेकर गल्ल करचै नाग देवता, उं'दी पूजा। एह् सनातनी धर्म बिच गै ऐ हिंदुस्तान च। इस करियै हिंदुस्तान दी पंछान पूरी दुनिया च, जित्थै हर चीज गी, प्हाड़ें गी पूजेआ जंदा, देवी देवतें गी ते पूजेआ जंदा, पत्थरें गी बी पूजेआ जंदा। पानी, जल देवता, एवें थोड़े आखदे गंगा, गंगा मां जिसी हिंदू धर्म च सब तो बड्डी मानता दित्ती गेई ऐ। इस करियै साढ़ी कोशट ही कि जेह्ड़े लोक हरिद्वार कुसै कारणवश नेईं जाई सकदे, उ'नेंगी अज्ज अस हर की पौड़ी जेह्ड़ी जम्मू दे बिच्चो बिच्च बनी दी ऐ, उत्थै लेई आए आं। अस चाह्न्ने जे अगर साढ़े कैमरामैन ने पौड़ियें दा धक्ख जेह्ड़ा दस्सन, तां कि जेह्ड़ा तवी दा रुख ऐ, ओह् बदली दित्ते दा ऐ। की बदली दित्ते दा? खबरै एह् होई सकदा कि एह् कंस्ट्रक्शन, यानी कि बनाने दा कम्म चला'रदा ऐ, इस करियै खबरै उद्धर तवी दा रुख कीते दा ऐ। नेईं ते पानी इत्थें तक होंदा ऐ ते ऐ किन्ना सैल लगदा ऐ। और दिक्खो, दूर में जि'यां तुसेंगी दस्सा दा हा, मेरे कैमरा गंडोले आह्ले इक कैमरामैन कि किन्ना शैल धक्ख लभदा ऐ कि ओह् उत्थुआं तुसें बौह्ना पीर खोह् तो ते अपने मोह माया, मोह माया तो सिद्धे बागे बहु। एह् तक, एह् जेह्ड़ी तविशी तुस दिक्खा दे ओ दरेआ, एह् नदी, एह् इत्थें तक, जित्थें तक हर की पौड़ी बनी दी ऐ, इत्थें तक होंदी ऐ। इ'नें कुसै कारणवश ओह्दा रुख बदले दा ऐ ते रुख इद्धर होई जाग जिसलै, ते लोक शनान करङन, बड़ा अच्छा लगदा ऐ। जिसलै जम्मू शैह्र गलांदे न कि मंदरें दा शैह्र ऐ, इस्सै करियै मंदरें दा शैह्र गलांदे न कि इत्थै देवी देवतें दा बास ऐ। मंदर, गुरुद्वारे, मस्जिद, चर्च, हर बक्खी रौनकां लग्गी दियां। ते इस करियै इसी लौह्का भारत बी आखदे न। इस करियै साढ़ी कोशट ही कि तुसेंगी हर की पौड़ी उप्पर दर्शन कराचै। साढ़ी कोशट ते एह् बी ऐ ही कि मेरे कन्नै दविंदर होर न, जेह्ड़े अज्ज असेंगी कैमरे दा सैह्योग देआ दे न। ते अस अज्ज निकले दे आं दोनों जने कि साढ़ी कोशट ऐ कि जित्थै कुदरे दविंदर होर करा दे ते अ'ऊं उं'दे कन्नै सैह्योग कैमरा करियै करा दा ते ओह् मेरे कन्नै सैह्योग करा दे न। ते मेरी कोशट ही कि अस दोनों भ्राऽ इत्थै अज्ज शनान करदे, न्हांदे, पर खबरै उप्पर आह्ले गी मंजूर नेईं हा, इस करियै एह्दा रुख गै दरेआ दा दूई बक्खी ऐ। ते इस करियै अस इत्थै तक तुसेंगी दर्शन कराने दी कोशट कीती ऐ। कोशट होग साढ़ी, अगर होर कोई नेहा धक्ख, नेही जगह मिलग ते अस जेकर, जां कोई नमीं शख्सियत मिलग जेह्ड़ी एह्दे कन्नै कनैक्टिविटी ऐ, अस उं'दे कन्नै बी गल्लबात करागे। ते मिगी देओ इजाजत, जि'यां में शुरुआत कीती ही, हर हर गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ भोलेनाथ, काशी विश्वनाथ शंभू, काशी विश्वनाथ, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे। बने रवो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जय डुग्गर, जय डोगरी।